बोलो वीर तेजाजी महाराज की, रामसा पीर की, अजमेर वाले ख्वाजा गरीब नवाज की। और किसे बाकी रहेगा, जेवा ही भूलगा बोलणी बात। देवनारायण भगवान की। कांई रामदेव, किसी बाकी रही भाई? हैं? जगदम्बे भवानी की, 33 करोड़ देवी देवताओं की। देखो, अब हथाई कम कर दियो। आओ हाफिज भाई, अब हगळा ने पहली तो म्हारी तरफ हूँ घणा घणा राम राम सा। आज ई वास्ते थाने बात करने बुलाया। अरे ऊभा तो कांई तावड़ा हूँ कांई घड़े थोड़ी है अबे। अरे तावड़ो है, मां सुदावणो भाई, तावड़ो है कि नहीं? आपणे बीच में सुखराम जी पूनिया साहब, आनंद सिंह जी, मुकेश जी, चेयरमैन साहब मदन जी, प्रधान प्रतिनिधि भाई परसाराम जी, पन्ने सिंह जी, जगदीश सिंह जी, म्हारे सभी नंदकिशोर जी सदावत नागौर हूँ आया है, बिराजोड़ा सभी जंवरा राम जी जयपुर हूँ आया है, सभी म्हारा सम्मानित जनप्रतिनिधिगण, सम्मानीय किसान भायां और सम्मानीय बुजुर्गां, नौजवानां, ओ कांई हाको है रे? अने नीचे बैठणा यूं, थोड़ा नीचे बैठ जाओ भाई, मुंडो नहीं दिखे जर तांई आने मजो कोनी आवे। थोड़ा बैठ जाओ, नीचे बैठ जाओ। और पत्रकार बंधु, मैं थाने सिर्फ ई वास्ते ही आज बुलाया कि भाई अगर कोई आवाज भी यूं बत्ती तो है कोनी, अबे तो पी को पिंदो फूट जे लोग। कांई परसा भाई, इतो ही समान है एक कि कोई राजनीतिक फैसलो करां, आज कोई ज्यादा विषय बोलण को कोनी, क्योंकि न तो आपां कोई ने काट करणी कोई की, न आपणा 9 दिसंबर का भाषण के बाद के मायने कोई भी माथे प्रतिक्रिया दीवी, न कोई बोल्या, जका लोग आप आपके ठिकाणे बैठा है। ई बात चला और आपां भी कोनी छेड़ां। जकी संख्या में थे आया हो बी हूँ मने ठा पड़े कि वोट दिया के बाद में लोगां ने पछतावो भी हुयो है। पर पछतावो पछे कांई काम देवे, गोर गया पछे फळू कांई करे? वो तो काम आवे तो गोर तांई आवे, गोर गया पछे फळू कांई करे भाई? के काम को कोनी रेख जी। तो मैं बात तो गिवी। अबे खास मुद्दा की बात आ है कि 90 हूँ मैं थांके बीच में हूँ, 90 हूँ मतलब 35 साल को समय हूँ ना आएगो। और म्हारो फर्ज वो बणे हो, नेता तो जको आपको निर्णय करे, बाने जनता ने बींके लारे चालनो पड़े। मैं पण बी तरीका को नेता कोनी, न मैं नेता हूँ। मैं आम कार्यकर्ता के बीच में रहने वालो आदमी हूँ। ई वास्ते म्हारे मन में आ बात ही कि मैं जो कुछ भी निर्णय करूँ, एक बार ओछा लांबा बड़ म्हारे लोगां ने बुलार मैं पूछ लेऊँ कि भाई मैं कोई राजनीतिक निर्णय करूँ तो बी में थे म्हारे साथे हो कोनी हो, इतनी बात हम पूछ। साथे हो मतलब थांकी 100% सहमति है, बस आ ई बात पूछ। अब रियो सवाल कि आज अरे पुरखा बड़ लारे क्यों ऊभा रे? आजो अने आजो, आगे आजो। हेड साहब तू आजो यार। 26 के मायने डीलिमिटेशन हुई। डीलिमिटेशन मतलब पाछो परिसीमन हुई। ज्यों आपां एक पंचायत समिति नई बणाई नी, एक पंचायत समिति, छह पंचायतां, वो परिसीमन हुयो। बी तरीका को परिसीमन हुई राजस्थान में। तो करीब करीब राजस्थान को पूरो राजनीतिक परिदृश्य बदल लियो। अब बी परिदृश्य के मायने कांई हुए, कांई नहीं हुए, आज आपां के वास्ते कहणो आपां नहीं कह सकां, वा बात संभव भी कोनी। ई वास्ते आपां जको निर्णय करां, वो निर्णय 100% थांका हक में बढ़िया हुई तो करां, नहीं तो आपां कोनी करां। 100% थांका हक में बढ़िया हुई, मतलब मान सम्मान की बात हुई, थांका हक में वो बढ़िया रहे, तो वो निर्णय करां। ठीक बात है। इणमें गलत बात तो कोनी। पर म्हारो फर्ज ओ बणे हो कि भाई म्हारी कर्म स्थली है, लारूं विजयपाल की कर्म स्थली है, छह चुनाव मैं लड़ लिया, एक ओ लड़ लियो, इण वास्ते म्हारी जनता ने एक बार कानां में आवाज कर लूं। मैं पूनिया साहब ने फोन करियो, मैं के साहब फोन कर दे, वां जित्ता 500-700, 400 आदमी जित्ता कार्यकर्ता की हैसियत हूं आवे, आपां आपणी बात कर लेवां। बां हूं सिर्फ इत्ती सहमति मांगणी है कि भाई म्हे कोई निर्णय करां तो थे म्हांके साथे हो। रमजान साहब, अंदाजे हो। तो थे सब सहमति दे दी, निब्बे हूं तो होई। अच्छा, अबे रियो सवाल के लारली बात कोई दोहरावणो कीं मतलब कोनी। आज कोई एड़ो मुद्दो कोनी जका मां दूजा मुद्दा मां थांगा हूं मैं बात करूं। और अबार रेस्ट करण को टाइम है, जो रेस्ट करां अबार 2-3 महीना में लारला में और चुनाव के समय जो 1.5 महीना ज्यादा भाग दौड़ करणो, शुगर वुगर कई बढ़ गई, कई मायने थोड़ी गड़बड़ा हुई, जकी बे पाछी ठीक होगी, पाछे ठीक कर ली आपां ने, कीं रगड़ो कोनी है। अजै जको मेन रोग हो, वो रोग भी अबार अब आपको ठीक जगह माथे ही बैठो है। हाँ, चेहरो बता। इण वास्ते थांका आशीर्वाद हूं, गायां का आशीर्वाद हूं, जनता का आशीर्वाद हूं, सब कुछ मामलो ठीक चले। चुनाव तो हारगा जको हारगा, वो तो अब किंका हाथ की बात है। पर आने वाला समय के मायने जको फैसलो हुई, मैं समझूं वो थांके हक में भी ठीक करां, म्हांके हक में भी हुई जको ठीक ही करां। गलत कोनी करां, इण वास्ते थाने फोड़ा घाल्या, थे सब लोग आया और म्हांकी बात भी सुणी। बात तो क्यूं है कि थे जको प्रेम और जको लगाव है, वो आत्मीयता हूं है, वो मैं थाने रोज ही कहूं। दिखावटी हुए नी, जरा तो कोनी आवे, हारिया पर डरता ही कोनी आवे, देखे भोसड़ी का देख लिया नी, कोई आंटा काढ देला। पण आंटा काढण वाला रिछपाल मिर्धा के कार्यकर्ता की हाल कोई की हैसियत कोनी, मैं जाणूं नहीं हो सके। के कोई को काढ्यो 3 महीना में आंटो? काढ्यो? कोनी काढ्यो, देख लियो पूनिया साहब। आंटो तो ऊपरलो काढी काढी जरा, बाकी तो आऊं कांई आंटा निकले। करी ओले ओले कठे कुछ न्या, थोड़ी घणी करी। सरकारी कर्मचारियां ना बात है, ट्रांसफर पोस्टिंग हो तो एक नियम है, प्रक्रिया है, बीं के तहत कठे जाणो पड़े, कठे आणो पड़े, बात हुई। बाकी थांको कांई आंटो काढी भाई, कांई बिगाड़े, कीं कोनी बिगाड़े, कोई बिगाड़ी तो वो बिगाड़ी, राम जी बिगाड़ी। इण वास्ते मने सिर्फ थाने इतनी बात पूछणी। अब एक अपनी बात जो टाइम थे बतायो भी कोई हिसाब हूं मीटिंग भी होगी, के कोनी होगी, और मिलणो भी होगो अगलो एक दूजे हूं। मैं देखियो आज कित्ता जणा आवे, कोई डरता लुके तो नहीं। लुकिया कोनी, कोई कोनी लुकिया। कांई बोल जे? नहीं लुकण वाला कोनी, बात तो सही बात। अरे रात को भय है बिरमनाथ जी, रात का भय हूं बोटी का देखो लाइट काट दी बात है। पाछी तो जोड़ी भाई बिरम जी, पण काट देवे, इतनी कारस्तानी तो कर सके नी। ए बातां थांका हाथ में है। इण वास्ते आप जितना भी लोग पधारिया हो, मैं थांकी सहमति ली हूँ और थाने आप भी कह दी, मैं जो भी निर्णय हूँ थांका हक में हूँ, बढ़िया जको करां, नहीं तो कोनी करां। और नहीं तो 5 साल उडीक लेवां, 5 साल ने जीवता रहवां, तो पाछा थांके बीच में आवां, मर जावां, थे आ जाइजो बैठे। भाई, या तो भगवान के हाथ है, किंका हाथ है? कांई अरमान? उम्र लंबी होती तो वो ऊपरला के हाथ है, पण मिनखां की आज भी भाई भावना है, कमी कोनी कठे ई। नहीं जण फोन करणो इतना मिनख आवे कांई 1000, 1500, 2000 आदमी कठूं आवण पड़िया। और डर न्यारो, डर भी रहवे माथे, पण डरण वाला। आ तो जरा थाने छेड़े भी कोनी। और थांके क्लियर होगो, थाने एनओसी मिल गई अबे। कोई कोनी छेड़े अबे। तो मैं आ शब्दां के साथ ही म्हारे हिसाब हूं घणी बात इतनी आज, क्योंकि ज्यादा कोई विषय कोनी, बिना विषय बोलणो गेलापणा को काम है, कांई बोलणो अपन ज्यादा बिना विषय, आज इतनी सीमित बात कहवां। अब कोई थोड़ी घणी दुख तकलीफ पड़ जाए रामन्यास जी, पड़ जाए तो पड़ जाए भाई, भुगतणो पड़े और तो कांई करे मार। हैं? ईं वास्ते थे अगला दिनां चाय आज पी कोनी पी आज। अर मैं कियो तो कांई पछे बहुत शिकायत है कि हारियोड़ा कुण चाय पावे मार। एक गरीब व्यवस्था चाय वाली पाई थी। हाँ, कोई ठीक। ईं वास्ते जरा भी देखो भी हुई थाने भी कि दूजे दिन ठा पड़ जाए अगली बात कि भाई वो निर्णय हुयो है म्हारी तरफ हूँ। टिकट तो अबार तो अब टिकट वाली स्थिति हुई जण बतावांगा, वो टिकट मिले, वो मिले। तो मिली जण देखां कोई बात हुई जकी सम्मानजनक मैं थाने कियो नी, बस बीं में ही बात है। कांई सत्यनारायण जी? देखो सत्यनारायण जी स्यापो बंधेड़ा, आज गुरु आज बहुत खुशी में है। अबार म्हारे कन अब थाने बताऊं, देखो जका मैं लारला भाषण दिया, बांका इत्ता डायलॉग चल्या। एक अमेरिका हूँ म्हारे कन फोन आयो, पूनिया साहब, अमेरिका हूँ एक लूणी तहसील का बिश्नोई मने फोन करियो, कियो सा मैं फलाणा फलाणा गांव को बिश्नोई बोलूं हूँ अमेरिका हूँ, और थांका वीडियो अठे पूरा अमेरिका में होगा। मैं कियो यार म्हारा वीडियो अमेरिका में? कियो हाँ अमेरिका में होगा। दूजा में इत्ता फोन आया अबार मैं जण पछे फोन बंद ही कर दियो। कोई तो शाहपुरा हूँ, कोई नौर, भादरा, यूपी, हरियाणा। कल परसों आयो सीकर हूँ, कियो म्हांके ब्लड डोनेशन कैंप है, थे आओ नी अठे, जो भी उद्घाटन। मैं भाई मैं नागौर के बारे कठे ही नी जाऊं और नागौर के बारे की राजनीति करूं भी कोनी। एक जणा को आयो शाहपुरा हूँ, वो जयपुर रोड में शाहपुरा है नी, कियो अठे थांको शो करावां। मैं सर्कस वाळो थोड़ी हूँ। होरट्या शो करे, सर्कस वाळा करे, मैं करूँ शो? मैं कियो मैं जाऊं भी कोनी पहली बात बारे, और पछे शो वाळो केवे तो ऊंधो केवे, मैं तो कांई करूं। मैं कठपुतलियां नचार वो शो करा दी कांई मार। तो मैं भी ना दे दी। वो कियो वा सा, मैं तो म्हारो केवणो थोड़ो लहजो दूजो हो, समझा कोनी। भगवान जाणे इत्तो बे चाल्या है। एक मने बतायो कोई वो हुकम वाळो, मैं नाम लियो जको, एक जीरो और खेती में जावे वो कालू, नाम कालू हुकमा, हगळा नाम फेमस है। कांई मांगीलाल जी? हैं? हाँ, आवाज म्हारी है, बोले दूजो है, बोले। अच्छा, पे माथे कमेंट्स, लुगायां छोरियां भी कमेंट्स करिया म्हारे ना, हैं? हाँ, ए आयोड़ा है, जका ई तो कहूँ बचे। आज कोई डायलॉग कोनी भाई, आज डायलॉग वाली बात ही कोनी। मैं बेटा बाहर अपंग चुनाव हुया पछे लांबा हरजी राम जी के गियो, बे म्हारे लारे पड़गा, म्हारा आदमी है कियो, एक लक्ष्मण के ब्याई है मुवाल का, कि म्हारे स्कूल को उद्घाटन करो, बठे 400-500 आदमी हगळा भेळा करिया लाई, वो स्कूल में तीन कमरा बणाया। नर जी थे जाणता होला। गियो बठे जण बे मास्टर ही चारूं मेर होगा, कियो एक तो डायलॉग हुणा आज। मैं कियो रे मादरचोदां, शेर ने ललकारे थां कन सामान कांई है रे? एवढो हुणायो बाने जण गेल छोड़ी मैं। ईं वास्ते आप सब लोग आया, मैं आपको आभारी हूँ। मैं जरा ही म्हारो मन बधे ही डेगाना क्षेत्र की जनता की सेवा करण के वास्ते, क्यों थांको जको प्रेम, थांको है जको उत्साह और जको थांको पुराणो रिश्तो बीने थे आज निभा रिया हो, ईंके वास्ते म्हारो। हाँ साहब, भुवाल साहब, सोच समझ पूरो। हाँ। नहीं, नहीं, गलत लेवां ही कोनी आपां, सीधो लेवां एकदम। आपां का लोगां का सुख जी फायदो हुई जको लेवां, और तो काम तो आपां ने करणो पड़ी। अब घरे बैठा कमार तो कुण घाली? राजनीतिक दृष्टि हूँ जको म्हारे जनता को फायदो हुई वो निर्णय लेवां, ठीक है ना? और कांई फायदो थे जाणो के में रेवे, पर थाने हगळी ठा है, मने हमजावण की जरूरत ही कोनी। के कोनी रेवे? नफा में रेवे, टोटा में रेवे? हाजर ठीक है, सही। इतना थे ही हमजो और मैं ही हमजूं, ठीक है। बोलो भारत माता की। और और कोई भाषण दे रहा हूँ के घणो? धन्यवाद विजयपाल कनूं। आओ द्वारकादास जी हेडा, मने गिलड़ा दी दिख्या कठे अठे आ। बैठा है सेठ साहब। आओ, आओ, हेडा जी आओ। हरजी बाबा बैठो। धन्यवाद है, और तो थोड़ा ही है। ठीक भाई।